नमस्ते, प्रणाम। बहुत धमाकेदार। कैसे आप लोग? उम्मीद करते हैं अच्छे ही होंगे। मैं प्रीति तिवारी, मैं विजय तिवारी स्वागत करते हैं अपने YouTube चैनल में। और हम लोग गारी गीत सुनाने जा रहे हैं। फ्रेंड्स, कैसा लगेगा आप लोग कमेंट में बताइएगा। भर भर के प्यार दीजिए, प्यार दुलार सपोर्ट बनाए रखिए। खेत खलियान में हम लोग बैठ करके आपके लिए गाना शूट कर रहे हैं। कैसा लगेगा कमेंट में बताइएगा। आइए सुनते हैं। केला के पत्ता लंबा लंबा बासमती के चावल जी, केला के पत्ता लंबा लंबा बासमती के चावल जी, एको चावल छोड़ बासमती पटक करब नसबंदी जी, एको चावल छोड़ बासमती पटक करब नसबंदी जी। माई बहन मोर पूछन लगी कहाँ भइल नसबंदी जी, माई बहन मोर पूछन लगी कहाँ भइल नसबंदी जी। बनारस में चावल छूटल, बनारस में चावल छूटल वहीं भइल नसबंदी जी, बनारस में चावल छूटल वहीं भइल नसबंदी जी। केला का पत्ता लंबा लंबा बासमती के चावल जी, केला का पत्ता लंबा लंबा बासमती के चावल जी, एको चावल छोड़बा दुल्हा पटक करब नसबंदी जी, एको चावल छोड़बा दुल्हा पटक करब नसबंदी जी। माई बहन तोहर पूछन लागी कहाँ भइल नसबंदी जी, माई बहन तोहर पूछन लागी कहाँ भइल नसबंदी जी। बनारस में चावल छोड़ने वहाँ भइल नसबंदी जी, बनारस में चावल छूट गए वहाँ भइल नसबंदी जी। केला का पत्ता लंबा लंबा बासमती के चावल जी, केला के पत्ता लंबा लंबा बासमती के चावल, एको चावल छोड़बा भसुआ पटक करब नसबंदी जी, एको चावल छोड़बा भसरू पटक करब नसबंदी जी। माई बहन तोर पूछन लागी कहाँ भइल नसबंदी जी, माई बहन तोर पूछन लागी कहाँ भइल नसबंदी जी। बनारस में चावल छोड़ले वहाँ भइल नसबंदी जी, बनारस में चावल छोड़ले वहाँ भइल नसबंदी जी।